सर्वोच्च अदालतं वंगु मंगलबार प्रतिनिधि सभा हाकनं स्वनेगु क्वज्यूसां नं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थथें राजीनामा बियामदीगु जूगु दु। प्रधानमन्त्रीया प्रेस सल्लाहकार सूर्य थापां मंगलबार सनिलय् सामाजिक सञ्जालपाखें प्रधानमन्त्रीं प्रतिनिधि सभाया चुलिन्चु च्वना हे फैसला कार्यान्वयन यानादीगु धासें थथें राजीनामा बियामदीगु धयादीगु खः। सर्वोच्च अदालतं याःगु फैसला कचुलं जाःगु, तर मानय् यायेमाः लिसें कार्यान्वयन नं यायेमाः। थुकिया अःखःबतं लिच्वः लाइ धइगु ला भविष्यय् खने दइ। थुकिं राजनीतिक पंगः छुं नं ज्यनी मखु, बरु अस्थिरता अझं अप्वइ, सत्ताया कासा नं अप्वइ। अझ नं थापां च्वयादी, प्रधानमन्त्रीं प्रतिनिधि सभा नाप चुलिन्चु यानाः हे फैसला कार्यान्वयन यानादी। थथे वय्कलं राजीनामा बियादी मखु। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जंगबहादुर राणाया नेतृत्वय् दुगु न्यायाधीश विश्वम्भर श्रेष्ठ, अनिल कुमार सिन्हा, सपना प्रधान मल्ल व तेजबहादुर केसीया संवैधानिक इजलासं थ्व फैसला यानादीगु खः।